তো হাই বন্ধু, আবার এলাম। রোজার মাস চলছে, এখন গান গাওয়া চলবে না, তবুও অনেকদিন ভিডিও বন্ধ ছিল। বন্ধুদের রিকোয়েস্টে আবার এলাম। দেখি একটা গান শোনানোর চেষ্টা করব, যদি ভালো লাগে অবশ্যই লাইক কমেন্ট শেয়ার করে জানাবেন। আর ফেসবুকে ফলো করবেন। ओ ऐसे लहरा के तू रूबेरू हुआ गई, ओ ऐसे लहरा के तू रूबेरू हुआ गई, धड़कने बेतासा तड़पने लगी, धड़कने बेतासा तड़पने लगी। तीर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, तीर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, चोट दिल पे वो खाई, मजा आ गया। मेरे रस के कमर तूने पहली नजर, मेरे रस के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। मेरे रस के कमर तूने पहली नजर, मेरे रस के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया, जब नजर से मिलाई मजा आ गया।